खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि गोनांथार आफादारि जथुमजों लोगोसे दोलोआव हाबनाय हाबाफारि लादों आरो साबा देहायारि जेंना गोनांफोरनो अनसुंथाइ होदों क'क्राझार जिल्ला भारतीय जनता युव मोर्चाया क'क्राझार सोहोरनि साखाथि जांख्रिथाय फोथार गोदान फ्लाइओभारनि साखाथियाव थानाय क'क्राझार जिल्ला बिजेपिनि मावखुलियाव दिनै मोनसे गोनांथार हाबाफारि जथुम्माजों लोगोसे दोलोआव हाबनाय हाबाफारि लादों। आरो साबा देहायारि जेंना गोनांफोरनो अनसुंथाइ होदों क'क्राझार जिल्ला भारतीय जनता युव मोर्चाया गोनांथार आफादारि सावरायनायजों लोगोसे क'क्राझार जिल्लानि गुबुन गुबुन मण्डलफोरनिफ्राय सा 50निबो बांसिन लाइमोनफोरा बिजेपि दोलोआव जयेन जादों। बे हाबाफारियाव आसाम प्रदेश युव मोर्चा बिजेपिनि आफादगिरि राकेश दास, नेहाथारि गणेश दास, बीटीसीनि ईएम अरूप कुमार दे, एमसीएलए रेवरेवा नार्जिहारि, क'क्राझार जिल्ला बिजेपिनि आफादगिरि कबिता बसुमतारी बिथांमोना बाहागो लानानै गोदानै हाबफैनाय लाइमोनफोरखौ बरायनानै लायो। আজি কোকৰাঝাৰ জিলাৰ ভাৰতীয় জনতা পাৰ্টি কাৰ্যালয়ত কোকৰাঝাৰ যুৱ মোৰ্চা উদ্যোগত আজি বিশেষ সাংগঠনিক পৰ্ব ৰখা হৈছিল আৰু এই সাংগঠনিক পৰ্বত কোকৰাঝাৰ জিলাৰ বিভিন্ন প্ৰান্তৰ পৰা ইয়ত ল'ৰা ছোৱালী আহি কোকৰাঝাৰ জিলা কাৰ্যালয়ত যুৱ মোৰ্চা ভাৰতীয় জনতা যুৱ মোৰ্চাক জয়েন কৰিলে। তেওঁলোকে আজিৰ পৰা নতুন সদস্যতা লাভ কৰিলে আৰু এই সাংগঠনিক অনুষ্ঠানত উপস্থিত আছিল আমাৰ অসম ৰাজ্যিক যুৱ মোৰ্চাৰ সন্মানীয় সভাপতি ৰাকেশ দাস ডাঙৰীয়া। তেখেতৰ উপস্থিতিত আজি যি মাৰ্গদৰ্শন আমাৰ ইয়ত ল'ৰা ছোৱালীসকলে পাইছে, মই ভাবোঁ এই মাৰ্গদৰ্শনে অহা দিনত দলক আগবঢ়াই লৈ যাব আৰু ইয়ত ল'ৰা ছোৱালী কাম কৰাৰ যিটো স্পৃহা, যিটো মেণ্টেলিটি, এইটো আৰু উৎসাহিত কৰিব। তাৰ লগত কেন্দ্ৰ কৰি কোকৰাঝাৰ জিলা কাৰ্যালয়ত আমি পৰ্ব এটা ৰাখিছিলোঁ যে আমাৰ যি দিব্যাংগ ব্যক্তিসকল আছে, বহু দিব্যাংগ ব্যক্তিসকল আছে, তথাপিও এই সংগঠনৰ লগত সংগতি ৰাখি 5 গৰাকী আমি ব্যক্তিসকলক দিব্যাংগ ব্যক্তিসকলক তাতে এজন সৰু কণমানি ছোৱালীও আছে, তো আমি 5 গৰাকী দিব্যাংগ ব্যক্তিসকলক হুইল চেয়াৰ আদি প্ৰদান কৰিলোঁ কোকৰাঝাৰ জিলা যুৱ মোৰ্চাৰ উদ্যোগত। তো মই ভাবোঁ এনেকুৱা আদৰ্শমূলক আৰু প্ৰেৰণামূলক কামে অহা দিনত দলৰ ভেটি আৰু ষ্ট্ৰং কৰিব আৰু আমাৰ কোকৰাঝাৰ জিলাৰ যুৱ মোৰ্চা অহা দিনত আৰু এটা নতুন ৰূপৰেখা লৈ পেলাই কাম কৰিব। আৰু সকলো বিজেপিৰ এটা আদৰ্শ আছে যে সেৱা, আমি বিজেপি দলত যোগদান কৰা মানে সেৱা কৰাৰ কাৰণেই যোগদান কৰা। তো এনেকুৱা গঠনমূলক আৰু ইতিবাচক সেৱাই অহা দিনত বিজেপিৰ সাংগঠনিক ভেটি আৰু ষ্ট্ৰং কৰিব। আজি হ'ল যে ধৰক আমাৰ বিজেপি দলত বহুকেইটা মোৰ্চা আছে, তাৰে ভিতৰত যিটো স্পেচিয়েল যুৱ মোৰ্চাৰ এই স্পেচিয়েল মানে সাংগঠনিক ভেটিটো তেওঁলোকে ধৰি ৰাখিছে আৰু যুৱ মোৰ্চাই যেনেকুৱা দলৰ কাৰণে কাম কৰে বা নিৰ্বাচনৰ সময়ত কাম কৰে এনেকুৱা মানে কাম আমি দেখা নাপাওঁ। আজি যেহেতু আমাৰ ৰাকেশ দাস ডাঙৰীয়াতে আছিল, তাৰমানে তেওঁ নতুন দায়িত্ব পোৱাৰ পিছত অসমত ৰাজ্যিক নতুন সভাপতি হোৱাৰ পিছত তেওঁ কোকৰাঝাৰত প্ৰথমবাৰৰ বাবে আহিলে আৰু তেওঁৰ উপস্থিতিতে আজি প্ৰথমবাৰত আমি নতুন জইনিং কাৰ্যসূচী ৰাখিছোঁ আৰু অহা দিনত আৰু নিৰ্বাচনৰ আগত বিভিন্ন ল'ৰা ছোৱালী আমাৰ ঘনচাই ডাঙৰীয়াতে আছে, কোকৰাঝাৰ জিলাৰ সভাপতি, তেখেতৰ মানে নেতৃত্বত অহা দিনত আৰু বহুত যুৱক যুৱতী ভাৰতীয় জনতা পাৰ্টিত কাম কৰিব, কাৰণ নিৰ্বাচন আহি আছে আৰু নিৰ্বাচন আপোনালোকে জানে যে প্ৰত্যেক দলে নিজা নিজা দলৰ সাংগঠনিক ভেটি ষ্ট্ৰং কৰিবৰ কাৰণে এটা সুযোগ পায় নিৰ্বাচনৰ সময়তেই, যে কাৰ কিমান দল কিমান শক্তিশালী এইটো নিৰ্বাচনতে গম পোৱা যায়। এইকাৰণে আজিৰ আৰম্ভ হৈছে নতুন 2025ৰ পৰা আৰু বিভিন্ন কাৰ্যসূচী লৈ পেলাই আমি আগবাঢ়িম। প্ৰথম কথাটো মই যুৱ মোৰ্চাৰ সভাপতি হোৱাৰ পিছত কোকৰাঝাৰ জিলাত আমি সাংগঠনিকভাৱে উপস্থিত হোৱা নাছিলোঁ। তো আজি প্ৰথমবাৰৰ কাৰণে যুৱ মোৰ্চাৰ সভাপতিৰ পিছত আহিছোঁ দুবাৰমান, কিন্তু বিশেষভাৱে আমি কাৰ্যকৰ্তাখিনিৰ লগত এক মত বিনিময় তথা আগন্তুক সময়ত যুৱ মোৰ্চাৰ যিখিনি কাৰ্যকলাপ থাকিব সাংগঠনিকভাৱে সেইখিনি বুজ লোৱা আৰু মণ্ডল পৰ্যায়ৰ মণ্ডল সভাপতি, মণ্ডল সাধাৰণ সম্পাদক, জিলাৰ বিষয়ববীয়াখিনিৰ লগত কথা পতাৰ কাৰণে এই দিনজোৰা কাৰ্যসূচী লৈ পেলাই কোকৰাঝাৰ জিলাত উপস্থিত আছিলোঁ। আৰু ইয়াত কোকৰাঝাৰ জিলা অন্তৰ্গত আটাইকেইটা মণ্ডলৰ পৰাও ইয়াত বিভিন্ন ধৰণৰ কাৰ্যকৰ্তা উপস্থিত আছিল আৰু এই বিশেষ সাংগঠনিক সভাতে প্ৰায় আমাৰ 50তকৈ অধিক
নতুন যি যুৱ বন্ধু আছে তেওঁলোকে ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ প্ৰতি আদৰ্শিত হৈ পেলাই যুৱ মৰ্চা যোগদান কৰিছে। তাৰ লগে লগে আমাৰ যুৱ মৰ্চা কোকৰাঝাৰ জিলাৰ তৰফৰ পৰা ইয়াত এক বিশেষ কাৰ্যসূচী হুইল চেয়াৰ ডিষ্ট্ৰিবিউশ্যন, মানে বিশেষভাৱে সক্ষম ব্যক্তি কেইজনমানক হুইল চেয়াৰ ডিষ্ট্ৰিবিউশ্যন কাৰ্যক্ৰম ৰাখিছিল আৰু সেই অনুষ্ঠানটোত অংশগ্ৰহণ কৰিলোঁ। মই ভাবোঁ যে যিহেতু আগন্তুক সময়ত BTR নিৰ্বাচন আহি আছে, তো BTR নিৰ্বাচন যাতে যুৱ মৰ্চা আৰু অধিক শক্তিশালী কৰিব পাৰোঁ, সেই ক্ষেত্ৰত আজি আমি ভাৰতীয় জনতা যুৱ মৰ্চা কোকৰাঝাৰ জিলা বিশেষভাৱে বহি পেলাই আমি সাংগঠনিকভাৱে ইয়াত আলোচনা কৰিছোঁ। যুৱ মৰ্চা হিচাপে ছ'চাইটিৰ কাৰণে কেনেকুৱা কাম? চাওক, বৰ্তমান পৰ্যায়ত যিটো আছে ৰাজনৈতিক প্ৰেক্ষাপটত আপোনাৰ যুৱ সমাজৰ আটাইতকৈ বেছি ভূমিকা থাকে ৰাজনৈতিকভাৱে। চ' সেই ক্ষেত্ৰত আমাৰ যিহেতু ভাৰতীয় জনতা যুৱ মৰ্চা হিচাপে আমাৰ লক্ষ্য এইটো থাকিব যে আগন্তুক পৰ্যায়ত যে সকলো প্ৰজন্মক বা সকলো প্ৰকাৰৰ যুৱ প্ৰজন্মক যাতে আমি ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ প্ৰতি আদৰ্শিত কৰিব পাৰোঁ বা আকৰ্ষিত কৰিব পাৰোঁ, আৰু ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ আদৰ্শৰ লগত যাতে সকলোকে সংলগ্ন কৰিব পাৰোঁ, তাৰ কাৰণে আমাৰ প্ৰয়াস থাকিব। আৰু যিহেতু নিৰ্বাচন সমাগত, তো সেই নিৰ্বাচনৰ প্ৰতি লক্ষ্য ৰাখি পেলাই আমি প্ৰত্যেকটো মণ্ডল বুথ পৰ্যায়লৈকে যাতে আমি যুৱ মৰ্চা শক্তিশালী কৰিব পাৰোঁ, তাৰ কাৰণে আমি চেষ্টা কৰিম। বৰ্তমান ষ্ট্ৰেংথটো কেনেকুৱা আজিৰ দিনত BTRত যদি চাওঁ, বিশেষকৈ কোকৰাঝাৰ জিলাত যদি আমি চাওঁ, আজি সাংগঠনিক বৈঠকখনতে আজি আমি যি ধৰণে কাৰ্যকৰ্তাসকলক সঁহাৰি দেখিছোঁ আৰু সকলোৰে মনতে যিটো উৎসাহ দেখিছোঁ, আৰু বৰ্তমান সন্মানীয় হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত যিখন চৰকাৰে যুৱ সমাজক কেন্দ্ৰ কৰি পেলাই বিভিন্ন ধৰণৰ আঁচনিবিলাক লৈ আছে, আত্মনিৰ্ভৰ অসমেই হওক, নিযুত মাইনাই হওক, তো মই ভাবোঁ যে যুৱ সমাজ এতিয়া ৰাজনৈতিকভাৱে ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ লগত কাম কৰিবৰ কাৰণে আগ্ৰহী। আৰু কোকৰাঝাৰ জিলাত আজিৰ প্ৰেক্ষাপটত যদি চাওঁ, ভাৰতীয় জনতা যুৱ মৰ্চা আটাইতকৈ যুৱ সংগঠন হিচাপে আটাইতকৈ शक्तिशाली। आयदायाथ' माने जोंना दा संगठन फोरबो जागासिनो, जोंनि आफादनि फोरबो आरो बेयो। दा बे जोंना बे फोरबोआवहाय मथ'थे बोसोरथामजों खेबसे जायो बेयो। ओमफ्राय बेयाव फार्स्टआव जोङो मेम्बारशिप ड्राइभ खालामो आरो प्राइमारि मेम्बारशिप ड्राइभ, बिनि उनाव जों एक्टिभ मेम्बारशिप खालामो। माखासे क्राइटेरियाफोर दं, जेनेबा जायफोर जोबोद मोजां खामानि मावनाय, जायफोरजों गोबां मानसिफोर दं, जों बेफोरबायदिनो एक्टिभ मेम्बारशिपखौ होयो आरो। बिनि उनावहाय बुथनिफ्राय लानानै सेन्ट्रेल कमिटिसिम माने सोलाय सोल' बा रिसाफल, माने जेरै बायदि मावोब्ला दोलोआ गोरासिन जायो बिदि हाबाफारिखौ लायो आरो। ओमफ्राय दिनैहाय जिहेतु जोंना संगठन फोरबो सोलिबाय थादों नालाय, जिहेतु जों BJPनि लाइमोन गांखं, जायखौ भारतीय जनता युव मोर्चा होनो, बेयाव जों दिनै जोबोद मोजां मोनदों। मानोना जोंजोंहाय लोगोसे जोंनि आसामनि मानगोनां जोंनिनो युव मोर्चानि आफादगिरि राकेश दास बिथाङा बाहागो लाफैदों। बिथांनि थाखाय अबयसे फार्स्ट नङा क'क्राझाराव फैनाया, खिन्थु बिथाङा भारतीय जनता युव मोर्चा आसाम प्रदेशनि आफादगिरि हिसाबै दायित्व लानायनि उनाव बे गिबि खेबनि थाखाय फैदों आरो। ओमफ्राय जों दिनैहाय नुदों, ओरैनोथ' जोंनि प्रेजेन्सआ आगोलनिफ्रायनो गोराखा युव मोर्चानिया, आरो 8था मोर्चाफोरनि गेजेराव जों जेब्लायबो युव मोर्चाया गोरासिन, जों बेखौ दिन्थिबोबाय थानो जेब्लायबो नाजाखायो आरो। दिनैनि दिनाव मानगोनां राकेश दास बिथाङा जोंनि क'क्राझाराव आगानै फैनाय लोगो लोगो आरो जों बोलो मोनसिनदों आरो। नोंथांमोना हयथ' नुबाय, बेवहाय लैहोर लैहोर लाइमोनफ्रा फैनानै बाहागो लाफैदों। आरो बाहागो लाफैनाय जेनेबा थांखिया बेनो, जोंनि दोलोआ सिगांनिफ्राय अनेक गोरासिन जाबाय आरो युव मोर्चानि खेथ्रआवबो आगोलनिफ्राय, आरो गोरानिफ्राय गोरासिन जाबोनो हमगासिनो दं। ओमफ्रायहाय जेनेबा जिहेतु इलेक्सना खाथि, बेवहाय जोङो लाइमोन गांखंनिबाबो जोंखौहाय माने प्लान खालामनाय, स्ट्रेटेजि खालामनाय, जोंबो जाहाथे बिदियाव बाहागो लानो मोनो, बिनि थाखाय जों माने सिन्था खालामो आरो। ओमफ्रायहाय जिहेतु जोंनि दैदेनगिरिफ्राबो युव मोर्चाखौनो बयनिख्रुइबो साबसिन माने मा होनो बेखौ बिबान होयो होननानै जों बुंब्लाबो गोरोन्थि गैया आरो। दा जों फैबाय थानाय समाव जिहेतु जोंना इलेक्सना खाथिनिफ्राय खाथि जाबाय, जोंबो जोंनाबो युव मोर्चानिया एक्सट्रा बुथ लेभेलसिम जोंना आफाद थायो आरो। सेन्ट्रेलावबो दं जोंना, स्टेटआवबो दं, डिस्ट्रिक्टआव दं, डिस्ट्रिक्टनि सिङाव मण्डल दं, मण्डलनि सिङाव जोंना युव मोर्चानिया एक्सट्रा आरो माबा थाबावो आरो, एक्सट्रा आफाद थायो आरो। बे हिसाबै जोङो बिबान लानायानो, युव मोर्चायाव बिबान लानायानो बिराद बुरजा जायो आरो। जोंना 28,000 गाहाम जायो आरो मोनसे डिस्ट्रिक्टआवनो। गतिके जों गुरै नङा, जों बिराद गोरा। ओमफ्राय जोङो साबसिन गोरा खालामनो थाखाय जिहेतु दा संगठन फोरबो जादों, बेजों लोब्बा लाखिनानैनो जोंनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोननि बोसोनजों जोङो गोरा जानो नाजागासिनो दं आरो।
दिनैहाय हाबाफारिया जेनेबा संगठनिक सभा माने गोनांथार मोनसे जोंनि मेलमोन आरो बे मेलनि अनगायैबो जों आलदा माखासे हाबाफारि लाबोदों जेरै हुइल चेयार राननाय माने जोंनि ओनसोलावहाय गोबां माखासे ओरैबायदि दङ जाय सुबुंफ्रा थाबायनायाव उसुबिदा आरो पार्सन उइथ डिसेबिलिटि दा बिथांमोनखौ जोङो सायख'नानै दिनैनि थाखाय जों साबाखौल' सायख'दों दा बे साबानो जोङो हुइल चेयारखौ राननानै हरनो हाबाय आरो बेजों लोगोसे जों हाबाफारि माबाबावदों ब्लाड डनेशननि सार्टिफिकेट राननाय आरो दा जोंनि इन्डियायावहाय बा जोंनि ओनसोलावहाय थैनि गोबां माने खम जायो आरो खिन्थु बैखौहाय जोङो बोरै माने बे प्रब्लेमखौ बोरै फोजोबनो हानो बेनि थाखाय जोङो जुब मर्चाया जेब्लायबो माने थै होनो थाखाय राजि आरो ओमफ्राय जोङो थांनाय माने समफोरावहाय खेबब्रै भारतीय जनता जुब मर्चा क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय जोङो ब्लाड डनेशन प्रग्रामखौ खेबब्रै लाबाय ओमफ्राय रिसेन्टलि जोंहा बावैसो सान सिगां ब्लाड डनेशन केम्प जादोंमोन नालाय दा बेखौनो जोंनि डनारफोरखौहाय दिनै जों आरो इनकारेज खालामनो थाखाय सार्टिफिकेटखौ जोङो राननानै होदों आरो साबैसेनिबो बारा सोद्रोमाफ्रा जगदान जादों ओमफ्राय गासैबो लाइमोनफोर ओमफ्राय एकदम सिगाङाव गुबुन गुबुन आफादफोरजों गुबुन गुबुन दोलोफोरजों खामानि मावबोनायनि रोंगौथि गोनां लाइमोनफ्रा जोंजों बाहागो लादों आरो आक्रासनिफ्राय दङ BPF निफ्राय दङ आरो गुबुन गुबुन आफादफोरनिफ्राय फैनानै जोंजोंहाय दिनै बाहागो लाफैदों फैबावनो गोनां गोसो गुदुं दङ अनेक दं माने फरायबाय थानायबो दं खामानि मावबाय थानायबो दं माने जोंजोंहाय मथथे रायज्लायबायानो थायो आरो जों सम्पर्कआव थाबाय थादों ओमफ्राय सम फैब्ला आरो जोङो बांसिननिफ्राय बांसिन जोङो लाइमोनफोरखौहाय लाबावगोन आरो खारन जाबायदि जोंनि दा सोलिबाय थानाय सरकारा लाइमोनफोरनि थाखाय खामानि मावबाय थादों फरायसाफोरनि थाखाय नोङो निजुत मयना होनाय ओमफ्राय नोङो जेनेबा साख्रिनि खेथ्रआवथ' दा फैसाबो थाइसे होननांला आं मोनसे ओरैबायदि इन्ट्रेस्टिं नोंथांमोननो खोन्थानो लुबैदों आगोलनि समाव कम्पिटिसन लेभेला बिराद खममोन दे इयुथफोरनि गेजेराव स्टुडेन्टफोरनि गेजेराव खिन्थु दा कम्पिटिसन लेभेला बारायबाय माने